ए जी, पहनले ओढ़ले है ये है, हमरा मोटरसाइकिल से तनी जहानाबाद छोड़ देना। जहानाबाद कौन काम आ गेलो? तनी सुन, बाजार के काम है जी। ई ठंडवा में अपने भी मरवाहू, साथ साथ हमरो मरवाहू हैं? चुपचाप टेम्पू पकड़ के चल जा। हम टेम्पू से न जेबो। काहे, तोरला का हवाई जहाज जैतै? टेम्पू वाला आजकल तनी कांड कर रहा है, सबके लूटपाट कर लेत है। टेम्पू वाला? हाँ, तोरा ना का पता हवा जी, हाले तीन एरी के एगो औरत के लूट लेल सब गहना। जहानाबाद में दू तीन गो औरत के लूट लेल। टेम्पुआ वाला कैसे लूट ले छै? अरे, टेम्पुआ पर दू चार गो बैठल रहा है लइकन, आ उ जेकरा देखा है कि गहना जेवर पहन ले हथु और काको कि चल बा जाला रहबे करे, बेचारी बैठ जा हथी। आ उ एगो सोना के बिस्कुट ले ले रहा है। आ काहे कि बिस्कुटवा ले ला ना, गहनमा तू अपन दे देना, आ ना देल थू ना तो का जानी कौन ऐसन केमिकल रख ले जे हाथवा पर दे दे है, अभी होश हो जा हथी आ सब गहना ले ले है। इतना गहनवा पहन के सब बाजारिया चला थी काला? आज जते अब बाजारिया जती ते मने नाको कान में ना पहनती जी। नाको कान में मतलब जैसे लगी थे कि बाजारियों में कहीं शादी ब्याह में दिखावे जा रहा है कि पूरा एकदम गहना सज लेलन, तो टेम्पो वाला तो नजर गड़ेबे ना करते, ओकरा तो लोग व्यापबे करते। बाकी टेम्पुआ वाला के गलती ना है ना? ना, कैसे गलती है? तो एने आदमी के कैसे कहते हम कि गहना पहन के कैसे चाहे तू जे। गहनवा देखेबू तभिए ना टेम्पो वाला लूट रहे है। ओकरा तो मौका मिल गया कि एकरा लूट लेम, बस हो गेला हमर साल भर के कमाई। तो यही से ना हम कही थी कि हमरा मोटरसाइकिलवा से ले चला, बड़ी डर लगी थी आजकल टेम्पू से जी। से ना तो तू तो पहले है ये देखा भी ना जाई था, वो काला पहले वो बाजारिया जा घड़ी। अरे, जैबी जखनी खोल दे भाई, कहाँ ना चले लगी। कहला खोल पर दे कही था कि खोल दे भाई। चल, तैयार हो गए।